मुख्यमंत्री के अनुशंसा ले मिले राशि के बाद अब 2 बछर के मासूम के बांच जाही जान। गंभीर बीमारी ले जूझत मासूम के इलाज बर 12 लाख रुपया के मिलिस मंजूरी। चुनाव प्रचार म नोएडा गए प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ऊपर एफआईआर होइस दर्ज। नोएडा म चुनाव प्रचार बर डोर टू डोर कैंपेन बर पहुंचे सीएम ऊपर कोरोना गाइडलाइन के पालन नइ करे जाए म प्राथमिकी होइस दर्ज। मुंगेली जिला के सरगांव दारू दुकान ले होइस 9 लाख के लूट। नकाबपोश लुटेरा मन सुरक्षा गार्ड मन ला बंधक बना के डकैती के वारदात ला दिहिन अंजाम। डकैती करे आए आरोपी मन तिजोरी म रखे रकम ला लेके होइन फरार। कोरिया जिला अस्पताल के शिशु वार्ड म लापरवाही के देखे ल मिलिस बड़का मामला। शिशु के सेकाई करे बर रखे लैंप म जल के नवजात के होइस मौत। मामला के लीपापोती करे म लगे दिखिस अस्पताल प्रबंधन। कोरिया जिला अस्पताल म नवजात शिशु के सेकाई के बेरा होए मौत ला जिला अस्पताल के अधीक्षक ह बताइस बेबुनियाद। मशीन के सही तरीका ले काम करे के बात कहत हुए लापरवाही नइ करे जाए के कहिस बात। लगातार बाढ़त कोरोना के संक्रमण म स्कूली लइका मन होवत हे संक्रमित। कोंडागांव म एके दिन 53 छात्र मन मिलिस संक्रमित। बाढ़त संक्रमण ल देखत हुए जिला म जम्मो स्कूल ल करे गइस बंद। बेमेतरा जिला के युवती संग इंदौर म गैंगरेप करे जाए के मामला आए हे आघू। फार्म हाउस म बंधक बना के युवती संग 1.5 महीना तक करे गइस रेप। मामला म मानव तस्करी के घलो मिलत हे सुराग, आरोपी होइन गिरफ्तार। अब स्वास्थ्य विभाग म जनप्रतिनिधि मन के द्वारा करे जाही खरीदारी। मेडिकल कॉरपोरेशन म अब तक आईएएस मन अध्यक्ष के रूप म रहिस पदस्थ। अब जनप्रतिनिधि मन के करे जाही नियुक्ति। पंजाब के व्यक्ति के रायपुर म होइस हत्या। दोस्त के पत्नी संग रहिस मृतक के अवैध संबंध। अवैध संबंध के जानकारी होए म दोस्त ही उतारे रहिस मौत के घाट।